आज का दौर किस तरह का हो गया है और लोगों की किस तरह से सोच बदलती जा रही है। क्या लोग सोचते हैं, कह दिया कि वक्त बदलता है, हालात बदल जाते हैं। वक्त बदलता है, हालात बदल जाते हैं, लोगों के पल भर में जज्बात बदल जाते हैं। समय नहीं जी, ये तो मुकद्दर की बात है, किस्मत बदलते ही दिन रात बदल जाते हैं। और आजकल किस्मत ऐसी हो रही है, जब चाहो जब बना लो। किसी का मर्डर करना हो तो मिनट नहीं लगती, आज का ये समय है। एक बेटा अपने बाप की गर्दन भी काट सकता है आज के इस कलयुगी दौर में, और जरा सा भी दुख नहीं होता। आइए, किस तरह से जुर्म बढ़ता जा रहा है और लोगों की सोच कैसी हो गई, रागनी में बता कैसी। मैंने तो कोई मंच पर आया नहीं। जी इस कलयुग की चकाचौंध में हेलो। रे या दुनिया हेलो। अंधी होगी। कि इस कलयुग की चकाचौंध में या दुनिया अंधी होगी। और बताया क्या? जी संस्कार मर्यादा कोन्या, सोच घणी गंदी होगी। संस्कार मर्यादा कोन्या, सोच बड़ी गंदी होगी। इस कलयुग की चकाचौंध में या दुनिया अंधी होगी। संस्कार मर्यादा कोन्या, सोच घणी गंदी होगी। संस्कार मर्यादा कोन्या, सोच घणी गंदी होगी। हेलो, हेलो। क्या बात है? ओहो, शर्मा जी। हाय, हाय। Hello, hello. मतलब की दुनिया सारी या, मतलब की दुनिया सारी या। प्यार रहा ना भाई का, बेटी पे विश्वास नहीं सै आज कौशल्या माई का। बेटी ब्याह के दुखी माँ जीणा, ना विश्वास जमाई का। की जीणा उस घर में लोगों, फेर बिरानी जाई का। के जीणा उस घर में लोगों, फेर बिरानी जाई का। ना ध्यान सै भली कमाई का रे। ना ध्यान सै भली कमाई का, बेईमाना सै संगी होगी। संस्कार मर्यादा कोन्या, सोच घणी गंदी होगी। संस्कार मर्यादा कोन्या, सोच घणी गंदी होगी। ओ भाई, छोरे, ये बात है। ओहो। जय हो। रागे भाई। ओहो, शर्मा जी। बताया प्रेमी श्रोताओं कि आज के इस कलयुगी दौर में, जिसे एक तरह से बेईमानी का दौर भी कहा जा सकता है, सभी लोग मतलबी हो गए हैं। और आज के इस समय में, आज के इस दौर में जो लोग बुरे होते हैं, उनके सर पर ईमानदारी का ताज रखा जाता है। यानी कि जो बेईमान होते हैं, उनके सिर पर आज के समय में ईमानदारी का ताज रखा जाता है, लेकिन जो आदमी ईमानदार होता है, उसको दोषी साबित किया जाता है। ये समय है आज का। आइए बताया कि भाई, ढंग बदल गया दुनिया का, हुई काया पलट जमाने की। ढंग बदल गया दुनिया का, हुई काया पलट जमाने की। और भले आदमी की कीमत अब रही नहीं दो आने की। आइए कैसे बता, सुनिए। कैसे? बेईमानी का पलड़ा भारी, बेईमानी। बेईमानी का पलड़ा भारी, समझ किसे के आवे ना। कोई कोई माणस सत की राह पे, कोई भला आदमी पावे ना। मन की तृष्णा मिटे नहीं या, चाहे कितना भी कमा लो, लेकिन इच्छाएं कभी कम नहीं होती हैं, इच्छाएं बढ़ती जाती हैं। आइए सुनिएगा कैसे बताया। मन की तृष्णा मिटे नहीं या, मन की तृष्णा मिटे नहीं या, प्रीत किसे तै ल्यावे ना। हेरा फेरी, हेरा फेरी, हेरा फेरी 24 घंटे, बात समझ में आवे ना। हेरा फेरी 24 घंटे, बात समझ में आवे ना। कद परमारथ ने चाहवे ना रे। ओ हो हो हो। परमारथ ने चाहवे ना, दुनिया छल छंदी होगी। संस्कार मरिया कोन्या, होली घणी गंदी होगी। संस्कार मर्यादा कोन्या, सोच घणी गंदी होगी। क्या कहने भाई? हाँ, हाँ। आज के समय में बताया प्रेमी श्रोताओं कि हर दूसरा आदमी अपना उल्लू सीधा करता है। हर दूसरा आदमी आज के समय में मतलब निकालता है, अपने मतलब की बात करता है। और अगर मेरा मतलब निकल गया किसी से, तो सीधी सी बात है भाई, तू मेरा नहीं और मैं तेरा नहीं। आज का ये दौर चल रहा है। सुनिएगा कुलदीप जी, सही बात है ना? बिल्कुल यही समय है। आइए सुनिए कैसे। स्वार्थ की इस भाग दौड़ में, स्वार्थ की इस भाग दौड़ में प्यार किते ना पावे से। जिसकी लाठी भैंस उसी की, हाँ? यही समझ में आवे से। घटी बधी का ध्यान रहा ना, सोच बदलती जावे से। सत्कर्मों को भूल गया, इज्जत के दाग लगावे से। हे सत्कर्मों को भूल गया, इज्जत के दाग लगावे से। दम यो घुटता आवे से रे। दम यो घुटता आवे से, फांसी की फंदी होगी। संस्कार मर्यादा कोन्या, सोच घणी गंदी होगी। संस्कार मर्यादा कोन्या, सोच बड़ी गंदी होगी। ओ शर्मा जी। आखिरी बात में बता दिया प्रेमी श्रोताओं कि ये इंसान एक पानी का बुलबुला होता है, बिल्कुल उसकी तरह से है। न जाने ये बुलबुला, ये जीवन रूपी बुलबुला कब फूट जाए, ये किसी को खबर नहीं होती है। इंसान को इसीलिए सदा अच्छे कर्म करने चाहिए, क्योंकि मर जाने के बाद ये दुनिया वाले केवल उसी को याद करते हैं दिल से, जो अच्छे कर्म करते हैं, वरना मरने के बाद भी सीधी गाली देते हैं कि मर गया, अच्छा हुआ, बहुत लोगों को परेशान कर रखा था। आइए, कैसी बताया आखिरी बात में, सुनिएगा। बीत जा हाथ ना आवे, समय बीत जा हाथ ना आवे। बुरे कर्म तै तू हट जा, काम क्रोध मद लोभ त्याग दे, काम क्रोध मद लोभ त्याग दे, बिन त्यागे प्रभु सुख घट जा। शुभ कर्मों की सफल कमाई, शुभ कर्मों की सफल कमाई। ध्यान लगा घर घर बट जा। बिल्लू बादशाह, बिल्लू बादशाह, बिल्लू बादशाह, भले कर्म तै जीवन का संकट कट जा। बिल्लू बादशाह, भले कर्म से जीवन का संकट कट जा। ले मान ठिकाने तू डट जा रे। ओ हो हो। मान ठिकाने तू डट जा, सच्चाई क्यों मंदी होगी? संस्कार मर्यादा कोन्या, सोच घणी गंदी होगी। संस्कार मर्यादा कोन्या, सोच घणी गंदी होगी। इस कलयुग की चकाचौंध में या दुनिया अंधी होगी। संस्कार मर्यादा कोन्या, सोच घणी गंदी होगी। संस्कार मर्यादा कोन्या, सोच घणी गंदी होगी। संस्कार मर्यादा कोन्या, सोच घणी गंदी होगी। सोच घणी गंदी होगी। हाँ, सोच घणी गंदी होगी। सोच घणी गंदी होगी। सोच घणी गंदी होगी। और देखिए, इसी